भाई साहब बोर्ड के परीक्षा में पेपर दे वाले लइकन के जौन परान सुखल बा उ तो सुखले बा। यही में मास्टरों साहब लोगन के परान चुरकिन बा। हाँ, काहे से कि जवन लइका पिछला कई बेर से नाकी से मुड़ी रगड़ डलले होई और पास नाइ भइल होई ओहू का नाम ले जाके लिखवा दे दई। अच्छा। ई सोचले होइए बाबू के नाम लिखा देता चलिए चल के बढ़िया से, तब थोड़ा मेहनत कर दिया, थोड़ा हम जुगाड़ लगवा देवे तब बाबू पास हो जाइए। अब बाबू अलगे सोचे के बैठल बाटे एक को अक्षर पढ़े न पढ़े और पास हो जाए। ऐसा लइकन के ले जाके नाम लिखवा देंगे। और जैसे जैसे परीक्षा के समय नेराता वैसे वैसे अब जनता बाटा भाई हर जगह व्यवस्था टाइट हो गई बा, नकल भइले के कम चांस बा। और एक का पेपर बीतले के बाद सबके पता चल गया होई कि नकल कहाँ होता कहाँ नहीं। तो आके यो बतौले हुई कि सर जी मास्टर जी ऐसे ऐसे बात है। अब वो अलगे टेंशन में पड़ल बाटे कि अगर कहीं नहीं भइल तो जौन बदनामी हुई उ तो होबे करी। काहे कि शुरू में खूब हाँ कहना लोग बहुत लिखवा दे पास है तो आके जही नहीं पड़ी, खाली पेपरे में जाके चुपचाप बैठल रहिया तुहार काम हो जाई। अगर फार्म भरत समय में लइका आई बाई करबो करी कि सर जी रहे देवल जा झूठा पैसा नुकसान होता है अब नाई थी कर, अब चलते कहीं पेंट पॉलिश करब तो कहीं नाई बा पढ़ला। अगर लइका कही कि नाई सर जी अब ज्यादा है ना डांस हो गए है ना उम्र हो गए तो कहीं पढ़ले कौनो उम्र नाई होला, लिखवाला पढ़िला पास हो जाइबा कौनो लायक हो जाइबा। अब बता पढ़ले कौनो उम्र नाई होला लेकिन मुँहले के उम्र जरूर तय हो गई 40 से 60 साल।